मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन रायपुर निवास कार्यालय ले वर्चुअल कार्यक्रम के माध्यम ले कबीरधाम जिला म 224 करोड़ ले जादा के लागत ले बने 754 विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन करिस। कार्यक्रम म कुल 98 करोड़ 73 लाख रुपया के लागत ले बने 415 कार्य मन के लोकार्पण करे गइस अउ संगे संग 126 करोड़ ले जादा के 339 कार्य मन के भूमि पूजन सीएम भूपेश बघेल द्वारा वर्चुअल कार्यक्रम के माध्यम ले करे गइस। कलेक्टर रमेश कुमार शर्मा बताइस, जिला म शिक्षा, स्वास्थ्य, पेयजल व्यवस्था, सड़क अउ बिजली आपूर्ति जइसे कई बुनियादी जरूरत के कार्य लोकार्पण अउ भूमि पूजन के कार्यक्रम म शामिल हे, जेकर बने ले जिला म अधोसंरचना अउ सामाजिक विकास के कार्य ले कबीरधाम जिला के नागरिक मन के सुविधा म विकास होए के बात ए लोकार्पण अउ भूमि पूजन के कार्यक्रम म कहे गइस। कवर्धा के पीजी कॉलेज के ऑडिटोरियम म लोकार्पण अउ भूमि पूजन के कार्यक्रम ल संपन्न कराए गइस। मुख्यमंत्री बघेल के संग कबीरधाम जिला के प्रभारी मंत्री अनिला भेंड़िया, लोक स्वास्थ्य, परिवार कल्याण एवं पर्यावरण विभाग के मंत्री मोहम्मद अकबर, राजनांदगांव सांसद संतोष पांडे उपस्थित रहिन। अभी रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।